जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, अउ ए मोर कचू बेटी। आप मन के स्वागत हे संगीता सीजी व्लॉग में। अउ संगवारी हो, उम्मीद करथन आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। अउ कइसे मनाए हो आप मन ह होली तिहार, कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, आज के व्लॉग चालू होवत हवे 5:15 बजे शाम के, होने वाला है, 5:10 हो हे। अउ ना मैं अभी जस्ट चाय पिया हूँ अउ लाइट हो गे ऑफ, अउ एकदम गर्मी लागत हवे ना बेटी, गुड़िया रानी। अउ मैं सोचत रहूँ कि ए मोर गुड़िया रानी ल सुला देत हूँ जल्दी से, मतलब सो जाही, सो जाही कि मैं देखत रहूँ, सुला दूँ, तना जल्दी से बनाहूँ खाना, काबर कि आज एकदम फ्री हो गे हूँ, जल्दी जल्दी सब काम ल कर डले हूँ न लाडो रानी। तब लाइटेच ऑफ हो गे, तब मैं सोचा चलो व्लॉग बनाना स्टार्ट कर देत हूँ करके। संगवारी हो, गर्मी बहुत बढ़ गे हवे, है ना बेटा? एको कन लाइट ऑफ होथे त मैं तो अउ बड़ गर्माही नो, भले ना मैं ठंड के दिन में बिन स्वेटर, मैं ना इस साल के ठंड में सिर्फ मैं 4-5 दिन से ऊपर स्वेटर पहिने भी नहीं हो। अउ मैं सब जने मन पहिने रहे, लेकिन मैं नहीं पहिनों, मोर गर्मी बर्दाश्त नहीं होय एको कन। मैं काजू बेटा, कश्मी। तो संगवारी हो, मैं आज बताने वाला रहे हूँ कि गुड़िया रानी के बर्थडे के तारीख क्या हरे, तो बताहूँ आप मन ला, आप मन व्लॉग में बने रहो। अउ आज मैं ना कुछ कुछ सामान अउ खरीदे हूँ, तेल देखाहूँ, मतलब मोर लिए हरे, ज्वेलरी हरे हो, हाँ। तो दिखाहूँ, आप मन व्लॉग में बने रहो। फिर लाइट वाइट ला आवन दे, तब दिखाहूँ ना बेटा। क्या हुआ? ये सोए बर भी करत हे, गर्मी है ना बहुत। लाडो रानी के बर्थडे आवत है ना बेटू, गुड़िया रानी के। अब ना ज़्यादा दिन नहीं है ना संगवारी हो, तो पूरा आइस यार लाइट, मोला सब वो जो मोमेंट, मतलब वो जो पल रहिस, सब याद आत हवे। अउ मैं हाँ बहुत खुश हूँ कि मोर गुड़िया रानी बर्थडे आने वाला है करके, अउ अच्छा से मनाए के कोशिश करबो। अब तो संगवारी हो, लाइट आ गे, तब पहले एल सुला लेथों, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, चूल्हा जला डले हूँ, खाना बना के स्टार्ट कर रहा हूँ, अउ एती ओती रेंगत रेंगत बनात हूँ। गर्मी में एक जगह रह के नहीं बना सकूँ ना संगवारी हो, जानत हव मन ह। चूल्हा जगह गैस में उतना वो लगथे ते, तो चूल्हा है, अउ आज बनावत हूँ बरबट्टी आलू के सब्जी बनत हे शाम के सब्जी में। चला लेता हूँ थोड़ा से। गुड़िया रानी सोइस ना, तब बनाए चालू करो संगवारी हो। अउ आज इतना जल्दी बनात हूँ कि अभी बजे 6:15, अउ 6:15 के ना एक भी दिन में नहीं बना, मतलब रोज लेट हो जाए, 6:30। अगर चूल्हा में बनाओ ना, तो रोज 6:45, 6:30, 6:45 के बाद ही चूल्हा जले। अउ गैस में बनाता हूँ तो उतना टेंशन नहीं रहे, 7:15, 7:30 के चालू करता हूँ बनाए के रहते ना गैस में तो। अउ चूल्हा में बनाए, अब आज ना मतलब अच्छा भी लगत हे, मतलब ऐसे कोशिश रहथे कि जल्दी बना डलों, लेकिन काम हो जाथे या तो गुड़िया ह, जानत हव संगवारी हो, कभी कभी छोड़े नहीं, या तो कामेच शाम हो जाथे कभी कभी। अब आज ना मैं एकदम जल्दी से 3:30 बजे तक मोर बर्तन वर्तन सब धुल गे रहिस ना, ते जल्दी से बनाए के चालू भी कर डले। अउ ए तरफ साथ में गुड़िया के दलिया ल चढ़ा दे हूँ, बनत हावे। तहन खाए बर दूँ ओला दलिया ला। त ए दे संगवारी हो, मोर गुड़िया रानी के नींद 10 मिनट के रथे। अभी जस्ट चूल्हा जला हूँ, सब्जी खाना बना के स्टार्ट करे हूँ, अबे उठ गे। अउ उठिस ते अच्छा भी हे, काबर कि आज ना एकर हाथ पैर नहीं धुले, कपड़ा उपड़ा चेंज नहीं होए, अउ 6:15 बज गे। तब अभी करहूँ थोड़ा देर बाद ना बेटा। काजू थोड़ा सा सोती है। गुलाल मन अभी तक अच्छा से निकले नहीं है संगवारी हो। पक्की रंग लगा दे रहिस ना ओमन, चूड़ी रंग वाला ओमन ह। ओमन लाडो रानी के में सूखा लगा दे रहिस, तब बढ़िया है ना बेटू। मम्मा का दिख रहा है देख, कान वान में अभी तक है रे, है ना? हाँ। तो गुड़िया रानी ला मैं दे दे हूँ अंगूर। अउ ये ना अब हर चीज ला हम मत खिलाओ करथे, सब चीज ला अपन खुद पकड़ के खाऊं करके करथे, है ना बेटा? खुद का खाना चलथे। अंगूर ज़्यादा सूट नहीं करे शायद, बच्चा मन ला ज़्यादा अंगूर नहीं देना चाहिए बोलथे, 2.5-3 साल के नीचे मन ला, मतलब डॉक्टर मन जो दिखाथे मैं। फिर मैं हाँ दे दे हूँ एक दू ठन, मतलब एक ठो बस दे हूँ अभी, अउ नहीं दूँ ज़्यादा, काबर कि मैं देख डालूँ सच में ए ना जे जे दिन अंगूर खाए ना ज़्यादा, अउ एला पसंद है अंगूर, बहुत खाथे, लेकिन नहीं देन। अब देख डरे ना एक दो बार ये उल्टी कर दे ना, वो दिन ले बंद कर दे ना, वो सिर्फ अभी एक ठो बस दे हूँ, इसी सो के उठे त खाही करके। ना काजू, अंगूर खा रही है। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हे, अउ ना संगवारी मैं कल व्लॉग नहीं बना रहा हूँ, बस बनाऊँ बनाऊँ करत करत रात हो गया, बस ऐसे कुछ कुछ काम करत, अउ थोड़ा सिर दर्द भी होत रहिस हे, त नहीं बना पाऊँ हूँ। तब मैं दिखात आप मन ला मैं का का खरीदे हूँ कल के वाला। तो संगवारी हो, मैं ये वाला ज्वेलरी ला मंगाए हूँ ऑनलाइन। एकर साथ साथ में कल, मतलब ओला तो ऑनलाइन मंगा हूँ ज्वेलरी ला, अउ मैं कुछ कुछ, मतलब पांच जोड़े बिछिया खरीदे हूँ कल। बिछिया खरीदे ल गे रहूँ, तब मैं दिखात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ए दे एक डिजाइन ए हे और एक डिजाइन ये वाला खरीदे हूँ और एक डिजाइन ए हेवे, ब्लर आते। तीन ठन दिखाओ संगवारी हो, अउ एक ठन ला मैं पहन डले हूँ अउ एक ठन ला माला दे हवों। तब ए मन ला रखथों अउ जल्दी से ए काम मन ला करके मोला आज जाना है गुड़िया के लिए सामान वामान खरीदे बर। काबर रोवत हे? ओकर पापा खिलावत रहिस हे, रेडी टू ईट वाला नाश्ता बनाए रहूँ ओकर लिए। त संगवारी हो, मैं जो ज्वेलरी मंगा रहे हूँ, तेल भूमि ह देखे बर आए हावे। देखावत हावो, देखावे करके बोले रहिस त काली पहनू बर्थडे कर। अउ मैं साड़ी जाऊँ कल ये ज़्यादा मंगाए हूँ, लेकिन कल भी पहन लूँ। संगवारी हो, भूमि आइस तहन ओकरे साथ बात करत बैठ गे रहूँ। तब अभी जाना है आज मोला शॉपिंग करे बर गुड़िया के लिए। अउ जो वो वाला ज्वेलरी मंगावा ना, जो आज मैं यहाँ ऑनलाइन मंगाए हवो, तब वो ज्वेलरी ना संगवारी हो, मैं हा मोर गोद भराए रहिस ना, तब के मैं मंगाने वाला रहे हूँ। तहन फिर सोचो, मतलब एको बार मैं ऑनलाइन ज्वेलरी ऑर्डर नहीं कर रहे हूँ, तब अच्छा ही बिकी यही करके तब मैं हा दुकान में जाके खरीदे हूँ। तहन ओला देख के तो मतलब अब आखिर में ऐसे चुईच मंगाए हूँ। अउ हमें कहत रहूँ कि आज मैं जाहूँ गुड़िया के लिए शॉपिंग करे बर, एक बर्थडे के सामान वगैरह कहीं कुछ खरीदे बर। अउ केक वेक काली आ जाही। अउ वैसे तो मैं कल जा सकत रहूँ, लेकिन मैं कल सोचत हूँ गुड़िया के फोटोशूट करना है। अउ हम सोचेन कि हमर तीनों झन के भी फोटोशूट करवाबो ऐसे करके। अउ काबर कि एक साल हो गया, हमर तीनों झन के एक भी फोटो नहीं है। अउ हाँ संगवारी हो, आप मन बताहू, हमन, छी यार, प्री वेडिंग बोल दो, प्री बेबी फोटोशूट करवाए रहेन, आप मन ला देखना होही। अउ तब बताहू आप मन ह कमेंट करके देखना रही त। अउ हाँ, मैं का कहत रहेंव संगवारी हो, मैं आज काबर जात हूँ कि एकदम गर्मी है ना संगवारी हो, कतनो जल्दी जाए के कोशिश करूँ, 11 तो बजीच निकलत ले इहाँ ले, तो ओकरे वजह से ना काली जाहूँ। एक तो धूप है, इतना गर्मी है, अउ सामान वामान खरीदत ले मान लो कि 1:30-2 बजे आयो, अउ ऐसे होई जही 1.5-2 घंटा कहीं कुछ खरीदत वरीदत ले होई जथे ना संगवारी हो, जाहूँ तो फिर आहूँ। एक तो गर्मी तन मोर से नहीं होवय, मैं आज सो जात हूँ, गर्मी है एकदम सिर दर्द हो स्टार्ट हो जाथे त तहन आहूँ अउ तहन जल्दी जल्दी काम कर, फिर नाश्ता वगैरह बनाए ल पड़ही, शाम कन के बर्थडे के तैयारी, एकदम एक ही दिन एकदम वो पड़ जाही, ओकर वजह से प्रेशर पड़ जाही ना, ओकर वजह से मैं सोचत हूँ आज जो भी सामान है ना ओला खरीद के आ जान, अउ बस केक ही कल तक केक के ऑर्डर दे के आ जाहूँ। देखथों कैसन वाला केक हो सकही त डॉल वाला देखथों। अब वहाँ जाके तब संगवारी हो, आज के व्लॉग बस अतना ही, ज़्यादा बड़े नहीं हो कर सकूँ, काबर कि अब मैं जाहूँ नहाए बर, मोला निकलना है धमतरी। तब अच्छा लगिस होही ना व्लॉग ह, त लाइक कर दो। अरे संगवारी हो, हाँ, मैं बताने वाला रहूँ ना आप मन ला के तारीख है, त काली हाबे 29 मार्च हाबे गुड़िया के बर्थडे। त चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अच्छा लगिस वीडियो तो लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, जे मन नहीं करे हो ते मन। अउ बर्थडे व्लॉग देखे बर मत भूलो संगवारी हो।